बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ के उद्योग अउ आबकारी मंत्री कवासी लखमा अपन बयान के वजह ले हमेशा सुर्खी म बने रहिथे। एक बार फिर उंखर अइसनहे बयान अभी मीडिया म सुर्खी म बने हुए हे। मंत्री लखमा ह औपचारिक चर्चा के दौरान कहिस कि कलेक्टर अउ एसपी के कॉलर पकड़े ले बड़े नेता बने जा सकथे। बता दन कि एक कार्यक्रम म शिरकत करे के दौरान लइका मन संग चर्चा करत हुए मंत्री कवासी लखमा ह कुछ अइसनहा कहि दिस कि आपो मन ह सुन के हैरान हो जाहा। मंत्री ह बताइस कि एक घांव ओहा कांग्रेस पार्टी ले छत्तीसगढ़ प्रभारी पीएल पुनिया अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल लइका मन के संग भोजन करत रहिस हे। ओकर बाद मंत्री लखमा ह एक लइका ले सवाल करिस कि तैं बड़े होके का बनबे? लइका ह कहिस कि मैं बड़े होके नेता बनहूं। जेकर तुरंत बाद ही लइका ह मंत्री लखमा से सवाल करिस कि बड़े नेता कइसे बनंव? मोला नेता बने बर का करना परही? मंत्री लखमा ह कहिस कि बड़े नेता बने बर एसपी कलेक्टर के कॉलर पकड़े ल पड़थे। एकर बाद उहां बइठे लइका अउ लोगन हंसे लगिस। एकर ले पहिली कि मंत्री लखमा शायद भूल गइस कि ओह एक जनप्रतिनिधि हे, उनला एक जिम्मेदारी ले भरे हुए पद मिले हे। ये औपचारिक बयान के बाद मीडिया म प्रसारण के बाद लोगन के बीच ये बयान ह पूरा चर्चा के विषय बने हुए हे। तो फिर मेरे को उल्टा सवाल किया वो, खाना खाते खाते, तुम इतना बड़ा नेता बने तो कैसे करते हो? मैं तुमको, मेरे को क्या करना पड़ेगा, बोलता है वो। मैं बोला, कलेक्टर को या एसपी को कॉलर पकड़ो, तब नेता बनोगे। नेता बनेगा तो क्या, कैसे बनेगा? वो कमार जाति का लड़का पूछा। हाँ। बोले नहीं, कितना मारपीट किए, कितना वो पुनिया साहब, सीएम साहब था ना, ऐसे बैठ के खाए तो पूछते पूछते पूछा, तो क्या बनोगे? एक लड़का बोला, नेता बनूंगा। तो फिर मेरे को उल्टा सवाल किया वो, खाना खाते खाते, तुम इतना बड़ा नेता बने तो कैसे करके बने, बताओ। मैं तुमको, मेरे को क्या करना पड़ेगा, बोलता है वो। मैं बोला, कलेक्टर को या एसपी को कॉलर पकड़ो, तब नेता बनोगे, बोलता है।